नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर साल 2021 के दूसरा छठ के वीडियो गाना आप सब खातिर पेश कइल जा रहल बा। जी हाँ, जौना गाना के नाम ही बा छठी मैया। आदि शक्ति फिल्म यूट्यूब चैनल पर ई गाना के वीडियो आप लोगन के बीच कल सवेरे आ जाई, जौना के खेसारी लाल यादव जी और अंतरा सिंह प्रियंका गौले बाड़े। वीडियो में अनीशा पांडे बड़ी खेसारी जी के साथ गाना के लिखले बड़े बोस रामपुरी जी और म्यूजिक दिले बड़े श्याम सुंदर। और गाना के जो कॉन्सेप्ट बा वो तो आप सब जानते हो खम कि ई गाना में जो फोटो वायरल भइल बा, जो कि आप लोग इस समय भी स्क्रीन पर देख सकतानी कि चाय के स्टॉल लगैले बाड़े खेसारी लाल यादव जी छठ घाट पर। जी हाँ, और वही थीम पर ई गाना के पूरा डिजाइन कइल गेल बा, जो कि फुल वीडियो सॉन्ग आप लोगन के बीच में बिहान सुबेरे आई ऐसन जानकारी मिलल बा। तो देखल जाई बिहान सुबेरे कैसन होखता ई गाना और कैसन होखता छठी माई के भजन के साथ ई नया कॉन्सेप्ट वाला वीडियो। अगर ये खबर पसंद आयल बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।